पंडित सुंदरलाल शर्मा ओपन यूनिवर्सिटी के भर्ती म धांधली उजागर होवत ही कुलपति डॉक्टर वंश गोपाल सिंह के बिगड़िस तबीयत। दू पद म इंटरव्यू लेहे के बाद चार पद के साक्षात्कार ल करे गइस स्थगित। भर्ती ऊपर उठत हे सवाल। पीएम के मन की बात ल लेके कैबिनेट मंत्री कवासी लखमा दिहिस बड़का बयान, कहिस, फालतू बात ल हमन काबर सुनबो, हमन ल नइ हे का अउ कोनो काम? लखमा मन की बात ल कहिस फालतू के बात। बिलासपुर सरकंडा थाना म वृहद स्तर म गुंडा अउ निगरानी बदमाश मन ऊपर करिस बड़का कार्रवाई। बदमाश मन के व्यवहार म सुधार नइ आए म छह लोगन ल भेजे गइस जेल, त उहें 22 गुंडा मन के पुलिस ह निकालिस जुलूस। कोंडागांव नेशनल हाईवे 30 म ट्रक अउ बस के बीच होइस जबरदस्त भिड़ंत। बस म सवार दर्जन भर ले ज्यादा यात्री होइस घायल। फरसगांव नगर कना होइस हादसा, घटना ले मचिस चीख पुकार। जशपुर के बगीचा थाना क्षेत्र म जिला पंचायत सदस्य के साथ मारपीट के मामला म एसपी करिस बड़का कार्रवाई। बगीचा एसडीओपी शेर बहादुर सिंह ल जिला मुख्यालय करिस अटैच। उहें, दू आरक्षक रामकुमार मनहर अउ संतोष उपाध्याय ल करिस निलंबित। दुर्ग भिलाई इस्पात संयंत्र के भीतर स्टील मेल्टिंग शॉप म कैपिटल रिपेयरिंग कार्य के दौरान आगी लगे ले झुलसिस चार ठेका श्रमिक। चारों गंभीर हालत म अस्पताल म हे भर्ती। घायल मन के हालचाल जाने पहुंचिस विधायक देवेंद्र यादव। बलरामपुर म नौ नक्सली मन एसपी के आघू करिस आत्मसमर्पण। नक्सली मन कना ले तीन बंदूक अउ 1 किलो के आईईडी करे गइस बरामद। कार्रवाई के बाद छत्तीसगढ़ म लाल आतंक ल लगिस तगड़ा झटका। छत्तीसगढ़ म लगातार जारी हे कोरोना के कहर। 5782 सैंपल के जांच म 466 लोगन के रिपोर्ट आइस पॉजिटिव। उहें, बलरामपुर म कोरोना ले एक मरीज के होइस मौत। प्रदेश म अब एक्टिव मरीज के संख्या होइस 3025। छत्तीसगढ़ म फेर बदल सकत हे मौसम के मिजाज। प्रदेश के कई इलाका म आज घलो होही बारिश। गरज चमक के साथ वज्रपात के आसार। कुछ स्थान म गरज चमक के साथ छींटा पड़े के जताए गए हे संभावना।